तोर हर एक ख्वाहिश ला पूरा कर सकूं, उतना लायक तो बनन दे मोला। ते बस मिल जा मोला, दुनिया से अउ कुछु नहीं चाहिए। मोर हर एक ख्वाहिश ह तोरे से शुरू होथे अउ तोरेच में आके खत्म हो जाथे। बंगला, मोटर गाड़ी, ये सब चीज के मोला बिल्कुल भी कोई ख्वाहिश नहीं है। ते ह मोला झोपड़ी में भी रखबे ना, वहाँ भी तोर साथ में खुशी खुशी रह जाऊँ। ते सारा बेटा मजनू, दोस्ती के नाम पे कलंक हस रे एकदम। जब पिंकी टूरी ल ते पसंद करत रहेस, त पहले ल काबर नहीं बतास मोला? अउ ओला भौजी, भौजी कहि कहि के मोला फुलोवत रहिस सारा बेटा। एक बार तो बता दे रहतेस रे मजनू, ओ टूरी ला मैं पसंद करथों ऐसे कहि के। मोर बर दोस्ती से बढ़ के कुछ भी नहीं है रे। लेकिन तोला वो टूरी हा हमर दोस्ती से भी ज्यादा प्यारा लगिस। माफ कर दे भाई मोनू, मोर से बहुत बड़े गलती हो गई। वो टूरी के प्यार में मैं अतना खो गए रहेंव कि मोला तो प्यार के सिवा कोई दूसरा अउ रिश्ता मोला नजरे नहीं आत रहिस हे। लेकिन मोला आज अपन गलती के एहसास हो गए अब। ले ले, रहन दे, रहन दे, बस कर अब, ज्यादा फिल्मी डायलॉग मत झाड़ अब। अच्छा, ये तो बता, पिंकी भौजी ल कैसे करके पटा हस? भौजी नहीं रे, बहिनी कह ना। मोर पत्ता तो वहाँ से कटे चुके है, अब भौजी कहो चाहे बहिनी कहो, कोई फर्क थोड़ी पड़ने वाला है। ये बात है वो दिन के रे, जे दिन मैं तोर से कहे रहेंव ना, मोर तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है, मोला आज डॉक्टर के घर जाना है, ऐसे कहि के। मतलब ते ह मोर से बहाना बनाए रहेस, मोर तबीयत खराब है, ऐसे कहि के, है नहीं? अउ वो दिन मैं ओकर से मिले बर गे रहेंव। आज फेर ककरो काम करवाए बर आहस का मोर से? नहीं, नहीं, आज के काम ह मोर पर्सनली है अउ तोरे साथ है वो ह। तोला का काम है मोर से? पिंकी सुन ना, तोर से मोला एक ठो बात पूछना रहिसे, सही सही बताबे फेर, ठीक है? बात ह सही रही त सही है कहूँ, अउ गलत रही तभो थोड़ी सही है कहि दूँ। मैं ह तोला कैसे लगथों, सही सही बताबे। मोर हिसाब से ते ह ज्यादा बुरा तो नहीं हस। बुरा नहीं हस कहत हस, उही ला अच्छा हस कह के नहीं बोल सकस। मैं ह कहेंव ज्यादा बुरा नहीं हस ऐसे कह के। मैं ह ये नहीं कहेंव कि तोर में बिल्कुल कुछ भी बुराई नहीं है ऐसे कह के। अतना ला तो बोलत हस, का का बुराई है थोड़ा बहुत तहू ल बता दे। देख मजनू, ते ह मोला जेन काम से यहाँ बुला हस ना, वो काम ला बता मोला जल्दी से। जानथस ना, घर में काम भी रथे मोला बहुत सारा। तोला याद है, तोर पिछले बर्थडे में मैं ह गिफ्ट में पूरा मेकअप के किट ला के दे रहेंव तोला? हाँ, मोला याद है, तोर गिफ्ट ह तो बहुत अच्छा रहिस हे। ओकर से भी पहले वाला बर्थडे में तोर बर मैं ह कपड़ा ले रहेंव बहुत महंगा वाला। ते ह मोला का का गिफ्ट दे रहेस, तिही ला याद दिलाए बर यहाँ बुला हस? नहीं, नहीं, मोर कहे के मतलब बिल्कुल भी ये नहीं रहिस हे। तो का मतलब रहिस तोर कहे के? मैं ह ना तोर से अब्बड़ मया करथों। तोर हिम्मत कैसे होइस मोला प्रपोज करे के? ते ह मोला 2-3 साल पहले काबर प्रपोज नहीं करे? महूँ तोला बहुत ज्यादा पसंद करथों। आज के दिन ह ना मोर जिंदगी के सबसे बड़े दिन होही। एला मैं ह अपन जिंदगी के सबसे यादगार लम्हा में शामिल कर लूँ। I love you Majnu, महूँ तोर से बहुत मया करथों। भैया ना बे, कैसे करत हस मोर साथ? ते ह बहुत बड़े दुर्घटना घटे से बच गेस भाई। हाँ भाई, ते बिल्कुल सही कहत हस। इकर मन के कुछ इंटरेस्टिंग टाइप के किस्सा होही त सुना ना यार। तोर खातिर मैं अपन घर परिवार सब रिश्ता नाता ला पीछे छोड़ के आ गे हूँ आज। देख पगली, अतना जल्दबाजी ह अच्छा नहीं रहे। अभी तो मोर खुद के रहे के ठिकाना नहीं है, तोला कहाँ रखूँ मैं ह? ते ह मोला जहाँ भी रखबे, जैसे भी हाल में रखबे, मैं ह रहे बर तैयार हूँ। हे भगवान, मैं ह अपन खुद के खर्चा ला तो नहीं उठा सकत हूँ, एकर खर्चा ला कहाँ से उठाऊँ? ते ह अतना जल्दबाजी मत कर ओ रानी। तोर से मैं ह वादा करे रहेंव, तोला अपन घर में रानी बना के रखूं, ऐसे कह के। मोला थोड़ा से समय अउ चाहिए ओ रानी। तोर हर एक ख्वाहिश ला पूरा कर सकूं, उतना लायक तो बनन दे मोला। ते बस मिल जा मोला, दुनिया से अउ कुछु नहीं चाहिए। मोर हर एक ख्वाहिश ह तोरे से शुरू होथे अउ तोरेच में आके खत्म हो जाथे। बंगला, मोटर गाड़ी, ये सब चीज के मोला बिल्कुल भी कोई ख्वाहिश नहीं है। तेह मोला झोपड़ी में भी रखबे ना, वहां भी तोर साथ में खुशी खुशी रह जाहूं। तेह जो बात बोलत हस ना रानी, ये बात ह ना बोले अउ सुने भर में अच्छा लगथे ओ रानी। ये सब चीज ह ना पिक्चरे मन में हो सकथे, असल जिंदगी में ना ये सब होना नामुमकिन है। आज देख डरेंव तोर प्यार के कतना सच्चाई है तेला। तेह आज के बाद अपन शकल मोला कभी दोबारा मत दिखाबे। रानी सुन तो, मोर बात ला तो समझे के कोशिश कर तेह। नहीं नहीं, मोला अब तोर कोई बात ला समझना नहीं है और तोर शकल भी दोबारा देखना नहीं है। मोर बात ला एक कन तो समझे के कोशिश करतेस रे। हे भगवान, मोर किस्मत में खुशी लिखाइच नहीं है का? हमेशा दुख, दर्द, तकलीफ, कभी तो एक पल खुशी के भी दे दे। तोला का दुख पड़ गे रे? अरे सॉरी सॉरी सॉरी, मैं हा ये बतात बतात स्टोरी ला दूसरा साइड ले गे रहेंव। मोला त लगत हे तेह मोर से ना कुछ ऐसे बात हे जेला तेह छुपात हस। नहीं भाई, तहू कैसे पगला टाइप से बात करथस एकदम, नहीं छुपात हों यार कुछ तोर से। थोड़ा बहुत अउ बता ना मजनू के बारे में। हाँ याद आइस, ओ दिन के बात ला तो मैं तोला बताएच बर भूल गे रहेंव। ये का हरे रे मजनू, काला लेके घूमत हस तेह? ओकर मोर से शादी नहीं हो सके, ये बात तो कंफर्म है भाई। अब तो ओकरे शादी में दे बर गिफ्ट बनवाए हों, फोटो फ्रेम बनाए हों पिंकी के अउ ओकर होने वाला कमीना पति के। तो ओकर शादी में जाबेच रे? हव जाहूँ ओकर शादी में, अपन दिल में जतना भी दर्द है, सब दर्द ला ओकर सामने निकाल के आहूँ। गे टूरा के तो अब काम हो गे पूरा। ओकर शादी में जाहूँ कहाथे, वहां जाके कोई कांड वांड मत कर दे हे फिर। मैं ह कहत रहेंव, रहन दे ना बे, मत जा वहां, शादी में का करबे जाके, बता ना। वहां जाबे त का मिल जही, बता ना, अउ रोबे ओला देख देख के। ये पिंकी टूरी से तो मैं ह खाली टाइम पास करत रहेंव, फेर ओकर शादी से मोला अतना तकलीफ होत काबर हे? का मोला सहीच में ओकर से सच्चा प्यार हो गे रहिसे? प्यार नहीं, पिंकी टूरी ह मोर जिद रहिस। मोला अपन खुद के ईगो के वजह से तकलीफ होत हे। मैं ह ओला छोड़ देतेंव त मोला तकलीफ नहीं होतिस। लेकिन ओ ह मोला छोड़ के जात हे तब मोला तकलीफ होत हे। चल हट ना, तेरे जैसे 56 देखे मैंने। लेकिन मोर ईगो के का करों मैं, हाँ? मत जा भाई, ओकर शादी में मत जा यार, तोला बहुत दुख होही। मोला दुख होए चाहे कुछ होए, मैं जाहूँच। शादी में का होए रहिसे, तहू ल बताओं का? नहीं नहीं, रहन दे, पता है मोला। तू साली मेरे लाइफ से चली गई तो क्या हुआ? मेरे पास मेरा गम बांटने वाला मेरा दोस्त आ गया। एके बात के दुख है मोला। साली मेरे ईगो का भाजी पाला कर गई। मोर दिल ला तोड़े तेहा, देख लूं रे तहू ला मैं ह।